नमस्कार दर्शक बंधु मु पुणी थे उपस्थापक वैद्यनाथ पंडा आपण मान एक सुंदर कहानी नहीं आसी ए कहानी रे आपण माने सुनने को पाइबे। नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। जय जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ। आनंद कंद सच्चिदानंद अघटन घटन पटियसी सर्वमानस गोचर आवंग मानस गोचर श्री श्री जगन्नाथ सरकारंकर चरण तले अनंत कोटि प्रणिपात जनाई आजिर भक्ति कथा कार्यक्रम को मु आपण मानकु सादर स्वागत करुछि। उपस्थापक वैद्यनाथ पंडा। जगन्नाथ सारा जगतर नाथ। एठी तंकर 12 मासरे 13 लीला मानवीय लीला प्रभु प्रकट करती। मद्भक्तान विनोदार्थे करोमि विविध क्रिया अर्थात से भक्त मानकर विनोद पाई विभिन्न प्रकार कार्यक्रम करती। भक्तर खुशी पाई से विभिन्न प्रकार कार्यक्रम करती। एठी 12 मासरे 13 जात प्रभु पालन करती, जहाँकि विश्वर कौन सी देवता पाखरे एपरी मानवीय लीला करिवार दृष्टिगोचर हुए नहीं। बंधुगण, सरी जाइछि महाप्रभुंकर महान पर्व श्री घोष यात्रा। बाहुड़ा यात्रा सरी जाइछि। महाप्रभु नीलाद्रि विजय करि सारिछन्ति। इत्य अवसर रे सरी जाइछि एकादशी, बड़ एकादशी पर्व, जोथिरे रथ उपरे रथारूढ़ प्रभु श्री जगन्नाथ, माँ सुभद्रा, प्रभु बलभद्रंकर सुनावेश करा जाए। अति रोचक कर एई वेश। वेश पर एकादशी पर प्रभु नीलाद्रि विजय करती। श्रीमंदिर को जाती। लक्ष्मीनारायण कली हुए। यापर आसे गरुड़ द्वादशी। केबे चिंता करिसंती दर्शक बंधु, ए गरुड़ द्वादशी पालन कराजिबार महात्म्य कोन? गरुड़ हेउछि महाप्रभु श्री जगन्नाथंकर विष्णुंकर परम भक्त। जोठी भक्त पूजा पाए सेठी भगवान भी पूजा पाती। जोठी भगवान पूजा पाती सेठी भक्त भी पूजा पाए। ये हूँ नीलाचल क्षेत्र वैशिष्ट्य। वे आसंतु दर्शक बंधु, आज शुणिबा एक सुंदर संक्षिप्त कहानी गरुड़ द्वादशी महात्म्य। कहीं गरुड़ द्वादशी गरुड़ को कहीं एते महानता दिगला, यही सुंदर तथ्य को आपण मान पाखु आनी भेटी देउछंती आम विरजा कृपा साहित्य परिवार प्रख्यात गवेषक तथा ओडिशार लोकप्रिय संग्राहक गवेषक श्री बाबाजी चरण दास महोदय। वे आसंतु दर्शक बंधु शुणिबा ए गरुड़ द्वादशी महात्म्य। श्रीमंदिर रे हरिशयन एकादशी रे श्री हरिशयन नीति परदिन गरुड़ शयन नीति अनुष्ठित होता है। श्री जगन्नाथंकर देवोत्थान एकादशी परदिन गरुड़ को यथाविधि सेवा करा जाई जाग्रत करा जाय थाए। अर्थात यह पूर्व गरुड़ महाराज शयन अवस्था थांती। एक कथा श्री रामचरित मानसर सिद्धांत मते यही पौराणिक तथ्यर अवतारणा होइछि। त्रेतया जुगर कथा। त्रेतया जुगरे विष्णुंकर राम अवतार समयर कथा। राम रावण युद्ध समय गरुड़ों द्वारा श्रीराम और लक्ष्मण इंद्रजितर नागफासुर मुक्त होते। इंद्रजितर नागफासुर मुक्त होगा परे गरुड़ों मनरे महामोह जाग्रत होता। ये महामोह जाग्रत होगा कारण से श्रीरामंकर शक्ति संपर्क में किंचित संदेह उपजिला। आउ से संदेह को मोचन करने सीधा गरुड़ जाए देवर्षि नारद निकट में पहुंची। नारद किंतु ये सब कथा जानी थे, किंतु सबु जानी से वेदपति ब्रह्मा पाखक गरुड़ को पठाई देले। कहले, हे गरुड़ महाराज, आपण तो मन में उठी जिज्ञासा को वेदवर ब्रह्मा ही मोचन करें। अर्थात आपण वेदवर ब्रह्मा निकट को चाहतु। गरुड़ नारद ये वाक्य शुणी चलिले ब्रह्मलोक। ब्रह्मलोक रे जाई ब्रह्मा को दर्शन कले। ब्रह्मा को से प्रश्न पचारे। ब्रह्मा तंको देवदेव महादेव पाखु पठाई देले। कैलाश पर्वत उपरे को चलिले गरुड़ महाराज। सेठारे भगवान शिव गरुड़ को काकभुसुंडी पाखु पठाई देले। शिव मध्य मना कले जे मु कहि परिबिनी
କାକୁ ମହାତ୍ମା ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ ଭଲ ଭାବରେ ତମେ ଗରୁଡ଼ ମହାରାଜ ଯଦି ଜାଣିବାକୁ ଏତେ ଜିଜ୍ଞାସା ପ୍ରକାଶ କରୁଛ ତେବେ କାକଭୂଷଣ୍ଡୀଙ୍କ ପାଖକୁ ଯାଅ। କାକଭୂଷଣ୍ଡୀ ସେତେବେଳେ ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ରର ନୀଳସୁନ୍ଦର ପର୍ବତରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଥିଲେ। ଗରୁଡ଼ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ପହଞ୍ଚି ଦେଖିଲେ ଗୋଟିଏ କାକ ନୀଳସୁନ୍ଦର ପର୍ବତର ଶିଖରରେ ଯାଇ ବସିଛି। ପ୍ରଭୁ ଗରୁଡ଼ ମହାରାଜ ତାଙ୍କୁ ଭୂଷଣ୍ଡ କାକ ବିଷୟରେ ପଚାରିଲେ। ଗରୁଡ଼ଙ୍କ ମନରେ ଏଭଳି ଉତ୍ସୁକତା ଦେଖି ତହୁଁ ଭୂଷଣ୍ଡ କାକ ସେହି ବିଷୟରେ ବର୍ଣ୍ଣନା କଲେ। ଏହି ଭୂଷଣ୍ଡ କାକ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମଣିଷ ରୂପରେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ, ଯାହା ରାମଚରିତ ମାନସରେ ଅଛି। ସେ ଅତ୍ୟନ୍ତ ଦରିଦ୍ର ଥିଲେ। ଅଯୋଧ୍ୟାରେ ଦଶରଥଙ୍କର ରାଜତ୍ୱ ସମୟରେ 12 ବର୍ଷ ଅନାବୃଷ୍ଟି ସୃଷ୍ଟି ହେଲା। ତେଣୁ ନିଜର ଗୁଜରାଣ ମେଣ୍ଟାଇବା ପାଇଁ, ନିଜର ଜୀବିକା ନିର୍ବାହ କରିବା ପାଇଁ ସେ ଉଜ୍ଜୟିନୀରେ ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ଘରେ ସେବକ ରୂପେ ଯାଇ କାର୍ଯ୍ୟ କଲେ। ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ସେବାରେ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ନୀତିବାଣୀ ସେ କେବେ ଶୁଣନ୍ତି ନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ମନ ଅନ୍ୟମନସ୍କ ଥାଏ। ବ୍ରାହ୍ମଣ ଯେତେବେଳେ ନୀତିବାଣୀ ଶୁଣାନ୍ତି, ଯେତେବେଳେ ହିତ ଉପଦେଶ ଦିଅନ୍ତି, ସେତେବେଳେ ସେ ଶୁଣନ୍ତି ନାହିଁ ସେ ବ୍ରାହ୍ମଣ। ଭଗବାନ ଶିବ ଏକଥା ଜାଣିପାରି ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର ସେବକ ହୋଇଥିବା ସେହି ଦରିଦ୍ର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଲେ। ପ୍ରଚଣ୍ଡ ବେଗରେ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ହେଲେ ସେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ଉପରେ ଏବଂ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ହେବା ପରେ ତାଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେଲେ। ସାପ କ'ଣ ଥିଲା? ସାପ ଥିଲା ଅଜଗର ସାପ ହୋଇ ଜନ୍ମ ହେବ। ଅର୍ଥାତ୍ ସେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଣକ ଅଭିଶାପ ନେଲେ ଯେ ଅଜଗର ସାପ ହୋଇ ବାକି ଜୀବନ କଟେଇବେ। ବ୍ରାହ୍ମଣ ଏହି କଥା ଜାଣି ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ଶରଣାପନ୍ନ ପୁଣି ହେଲେ। ତ୍ରାହି ମାଂ ଶଙ୍କର କହି ଭଗବାନ ଶରଣାପନ୍ନ ହେଲେ। ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କର ଶରଣ ତଳେ ରହିଗଲେ। ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କର ପାଦସ୍ପର୍ଶ କଲେ। ମୋତେ ଉଦ୍ଧାର କର ପ୍ରଭୁ, ମୋତେ ଉଦ୍ଧାର କର ପ୍ରଭୁ, ମୋତେ ଉଦ୍ଧାର କର ପ୍ରଭୁ। ପୁତ୍ରତୁଲ୍ୟ ସେହି ସେବକଙ୍କର ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଏପଟରେ ବ୍ରାହ୍ମଣ ମଧ୍ୟ ଶିବଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଏବଂ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନାରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ଭଗବାନ ଶଙ୍କର ସେହି ଅଜଗର ସାପକୁ 1000 ବର୍ଷ ପରେ ଇଚ୍ଛା ମୃତ୍ୟୁ ଲାଭ କରିବ ବୋଲି କହିଲେ। ସେହି ଅଜଗର ସାପ ସେହି ଦିନରୁ ବିନ୍ଧ୍ୟ ପର୍ବତାଞ୍ଚଳରେ ରହିଥିଲା। 1000 ବର୍ଷ ପରେ ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା ମୃତ୍ୟୁ ହେବାରୁ ସେ ପରବର୍ତ୍ତୀ ଜନ୍ମରେ ପୁଣି ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ। କିଛି ଦିନ ଅନ୍ତେ ତାଙ୍କ ବାପା ଓ ମାଙ୍କର ବିୟୋଗ ଘଟିଲା। ଦାରିଦ୍ର୍ୟ ହେତୁ ସେ ଲୋମସ ଋଷିଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ପହଞ୍ଚି ତାଙ୍କ ଭୃତ୍ୟ ଭାବରେ ରହିଲେ। ଲୋମସ ଋଷିଙ୍କର ସେବା ଯେତେବେଳେ ସେ କରୁଥିଲେ, ଲୋମସ ଋଷି ତାଙ୍କ ଉପରେ ବହୁତ ଶାନ୍ତି ହେଇଗଲେ, ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲେ, ବହୁତ ପ୍ରୀତ ହୋଇ ତାଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ହିତ ଉପଦେଶ ଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ପୂର୍ବଜନ୍ମର ସ୍ୱୀକୃତି ବଳରେ ବା ପୂର୍ବଜନ୍ମର ସ୍ମରଣ ବଳରେ ବ୍ରାହ୍ମଣ ସବୁ କଥା ଶୁଣନ୍ତି ସତ, କିନ୍ତୁ କୌଣସି ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, କେବଳ ହୁଁ ମାରି ଚାଲନ୍ତି। ଲୋମସ ଋଷି ଯେତେ ଯେତେ କଥା କହନ୍ତି, ବ୍ରାହ୍ମଣ କୌଣସି ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, ସବୁ ଶୁଣନ୍ତି ଏବଂ ହୁଁ ମାରି ଚାଲନ୍ତି। ଲୋମସ ଋଷି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ, ଆରେ ଏଇଟା କିଛି କହୁନି, ଏତେ କଥା ମୁଁ ତାକୁ ହିତ ଉପଦେଶ ଦେଉଛି, ତାର ଉତ୍ତର କିଛି ମିଳୁନି, ଏ ହୁଁ ହୁଁ କରି ଚାଲିଛି। ଯାହାଫଳରେ ଲୋମସ ଋଷିଙ୍କର ଭୀଷଣ କ୍ରୋଧ ହେଲା ସେ ବ୍ରାହ୍ମଣ ଛୁଆ ଉପରେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ସେ ଅଭିଶାପ ଦେଲେ। ବ୍ରାହ୍ମଣ ଜ୍ଞାନଲୋପ ପାଇଯିବା ଭୟରେ ଏ ଅଭିଶାପ ଶୁଣି ବିବ୍ରତ ହୋଇପଡ଼ିବାରୁ ଲୋମସ ଋଷି ତାଙ୍କୁ ମାନସରୋବର ନିକଟରେ ଥିବା ନୀଳପର୍ବତର ବଟବୃକ୍ଷ ମୂଳେ ରାମ ନାମ ଜପ କରିବା ପାଇଁ ଉପଦେଶ ଦେଲେ। ସେହିଦିନ ଠାରୁ ସେ ସେଠାରେ ରହି ରାମ ନାମ ଜପ କରୁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ରାମ ଅବତାରରେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶରେ ଜନ୍ମଲାଭ କଲେ, ଦଶରଥ ମା କୌଶଲ୍ୟାଙ୍କ କୋଳରେ ମହର୍ଷି ନାରଦ ରାମ ନାମ ଗାଇ ବୀଣା ବଜାଇଲେ। ଅତି ଖୁସି ହୋଇଗଲେ ନାରଦ ମହାରାଜ। ଭଗବାନ ଶିବ ବାଳୁତ ରାମଙ୍କର ବାଳରୂପ ଦେଖିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲେ ଏବଂ ବାହାରିଲେ କୈଳାସ ଛାଡ଼ି ରାମଙ୍କ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ସେହି ସମୟରେ ଭୂଷଣ୍ଡ କାକ ଭଗବାନ ଶିବଙ୍କୁ ଆସି ପ୍ରଣାମ କଲେ। ଭଗବାନ ଶିବ ଭୂଷଣ୍ଡ କାକଙ୍କୁ ଦେଖି ଆସିବାର ଅଭିପ୍ରାୟ ପଚାରିଲେ। ଭୂଷଣ୍ଡ କାକ ଉତ୍ତର ଦେଇ କହିଲେ, ହେ ପ୍ରଭୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଅଭିଶାପରେ କାକ ହୋଇଛି। ଭଗବାନ ରାମ ଅବତାରରେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ଚୈତ୍ର ମାସ ଶୁକ୍ଳପକ୍ଷ ନବମୀ ତିଥି ଶନିବାରର ମଧ୍ୟାହ୍ନରେ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ସହିତ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ସେ ସୁଯୋଗ ଅପେକ୍ଷାରେ ଅଛି।
भगवान शिव और भूषंड काक मानव रूप धारण करी बालुत राम को देखा अयोध्यार दशरथंकर प्रासादर सिंहद्वार जाई अपेक्षा कले। यही समय भगवान शिव जड़े तपस्वी बेश अपेक्षा कले। माँ कौशल्या भाविले काले बालुत राम को भय लगे। यही समय बालुत राम कांदिबाकु मध्य लागिले। प्रभुंकर माया ना जामाया देवे अगोचर ताकहु पाइब नरछार। माँ कौशल्या प्रभु रामंकर माया को बुझी पारे ना। से बाध्य हुई राम को धरी बाहर को आसिले भगवान शिवों पाखक जावाई। सते जमी से भावुले राम मध्य भगवान शिव को देखा आग्रह अच्छा। यह जानिबारु माँ कौशल्या तपस्वी बेश भगवान शिव को देदेले। किछि समय परे माँ कौशल्या पुत्र राम को नहीं पुणी दोली रे शुआईदेले। यही समय निज रूप में भूषंड काक प्रासाद छात उपरे अपेक्षा करी रहिले। एहीपरि दीर्घ दिन अतिवाहित होला परे प्रभु रामंकर बाल्यलीला आरंभ हो गला। माँ कौशल्या राम को प्रत्येक दिन खाइबा को दियंती। प्रभु श्रीराम खाद्य जहा तले पड़ जाए ताकू भूषंड काक खुंटी खुंटी खाई दिए। दिने बालक राम खाऊथिबा बेले पाटी खाद्य काढ़ी तले पकईदेले। आ भूषंड काक तत्क्षणात उड़ी आसी से खाद्य खाइबारे लगिला। बालक श्रीराम माता कौशल्या पाखरे जिद कले से कुआटी को धरिबा। माता कौशल्या बुझाइले जे उड़ंता काक को धरिबा संभव नुहे। किंतु बालुत राम निज जिद रे अटल रहिले। माता कौशल्या कहले रागिगले। माता कौशल्या हठात एवं पुओ पर विरक्ति करी कहले तू जदि सूर्यवंशर सुयोग्य संतान तेबे काकू को धरी आण। बालुत राम अवशिष्ट खाद्य तक बिछुड़ी दे माँ कौशल्या पणत कानी रे लुचि रहिले। भूषंड काक मन आनंद बुली बुली तले पड़िथिबा खाद्य तक खाइबाक लागिला। एही समय बालुत राम तांको टिक्की हाथटी को बढ़ाइले। भूषंड काक उड़ीगला। तांको पछे पछे श्रीरामंकर हाथटी थिबारु भूषंड काक बहुत उच्च को उड़ीगला। जाई उड़ी उड़ी जाई ध्रुवमंडल रे पहुंची भूषंड काक चिंता कला टिक्की हाथ कौन एते दूर पहुंची पारिबो। किंतु देखिले रामंकर से दक्षिण हस्त तांको पछरे रहिछि। तहु भूषंड काक पुणी अधिक उच्च को उड़ीगला। जाई ब्रह्ममंडल रे पहुंचला। सेठी देखिला रामंकर से कुनी हाथ तांको पछरे अछि। भूषंड काक भाविला निश्चय रामंकर से कुनी हाथ तांको निश्चय धरिबो। एणे भय अछि तेणे जीवन को रक्षा करिया पई सुजोग भी खोजुछि। पुणी काक भूषंडे उड़ीबाक लागिला। जाई सप्तर्षि मंडल रे पहुंचीले। तापरे चतुर्दश मंडल रे पहुंचीले। सेठरे काक भूषंड चिंता कला प्रभु रामचंद्र तमे जदि मते रक्षा करिबो कर। भय रे आखि दुईटी को बंद कले। काक भूषंड आखि बुझ खोलिला बेलू देखिला से अयोध्या कटक रे जाई पहुंची जाइछंती। से भूषंड काक हेउछि मु। एक कथा नील सुंदर पर्वत रे बसिथिबा काक गरुड़ को कहिले। प्रभु रामचंद्र टिकिए आ करदेले। मु ता भीतर को प्रवेश कली। देखिली ब्रह्मांड माଳ माଳ होई ता भीतर घुरी बुलुछि। तेणु पिंड जहा ब्रह्मांड ताहा। प्रभु रामचंद्र तांको इच्छारे मते कीटटीर करी बाहर करदेले। मु प्रभु को पाद जुगल रे समर्पण करी कहिली प्रभु मते सबुबेले तुमको दर्शन देवार व्यवस्था कर। प्रभु कहिले से पुरुषोत्तम क्षेत्र रे जगन्नाथ रूपे कलिजुग रे आविर्भूत हेबे। रोहिणी कुंड निकट रे रहिया पई से मते निर्देश देले। सेही दिन ठारू मु एठारे अवस्थान करुछि। काकभूषंड एही क्षेत्र रे गरुड़ को श्रीरामंकर महात्म्यर समस्त वृत्तांत बुझाई कहिथिले। गरुड़ को श्रेष्ठ विष्णु भक्तर मान्यता दिया जाय थाए। गरुड़ पछरे रही महाप्रभुंकर दर्शन कले पुण्य अर्जन हुए। सारियाभिकंकर भजन एठी मन पड़े। थका मन चाल जीवा गरुड़ पछे देखिबा दिशुछि कला श्रीमुख कहई सारियाभिक
ଥକା ମନ ଚାଲ ଯିବା। ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଶୟନକୁ ଦେବଶୟନ ପରଦିନ ଗରୁଡ଼ ଶୟନ କରନ୍ତି। କାର୍ତ୍ତିକ ଶୁକ୍ଳ ଦ୍ୱାଦଶୀ ତିଥିକୁ ଗରୁଡ଼ ଦ୍ୱାଦଶୀ ବା ଗରୁଡ଼ ଉତ୍ଥାନ ଦିବସ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏହି ତିଥିରେ ଗରୁଡ଼ଙ୍କର ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରାଯାଇଥାଏ। ନମସ୍କାର ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏଇ ଥିଲା ଆଜିର କାହାଣୀ ଗରୁଡ଼ ଦ୍ୱାଦଶୀର ମହାତ୍ମ୍ୟ। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଏ କାହାଣୀ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଆପଣ ଆମ ବିରଜା କୃପା କ୍ରିଏସନକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏ କାହାଣୀ ଯଦି ଆପଣଙ୍କ ହୃଦୟକୁ ସ୍ପର୍ଶ କରିଥାଏ, ଏହା ଉପରେ ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ମତାମତ ଥାଏ ତେବେ ଆପଣମାନଙ୍କୁ ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ, ଆପଣ ଆମ କମେଣ୍ଟସ୍ ବକ୍ସକୁ ଆସି ଆପଣ ଆମକୁ ସୁଚିନ୍ତିତ ମତାମତ ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଏ କାହାଣୀକୁ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଶୁଣାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ, ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମହାତ୍ମ୍ୟକୁ ପ୍ରଚାର ପ୍ରସାର କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ, ଆପଣ ଏହାକୁ ବହୁମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆଜି ତ ସମୟ ହୋଇଯାଇଛି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏ କାହାଣୀକୁ ମୁଁ ଏଇଠୁ ବିଶ୍ରାମ ଦେଇ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରୁ ବିଦାୟ ନେଉଛି। ଉପସ୍ଥାପକ ବୈଦ୍ୟନାଥ ପଣ୍ଡା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ବିରଜା, ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ।